जय सेवालाल, जय भवानी, जय जगदंबा, जय तपेचारी रामराव बापू, सती सामका माता देवी जगदंबा मर्यामान सद्गुरु सेवालाल महाराज नमन करेन। आज म तमार मोतीलाल महाराज, आज भगवान याडी मर्यामार प्रार्थना करन, याडी मर्यामार दर्शन करेन। आज ये जागे जागेरी मूर्ति भगवान, आज वो वरंगले जिल्लाती आज ई कुणस तांडो? हाँ? वेंकटापुर कच। आज ये वेंकटापुर ये तांडेर माय परगी साम छ महाराज। ए परगी सामेन आज कालेन सांजन याडी मर्यामार आशीर्वाद मेलीस मर्यामा हमुन। मन मार दादी आज ये जागे पर आरमड़े जिदो ओडी झंडा घाल दिनेस महाराज। आज वो जागो जाग झंडा येत घणे घणे आज जात्रा भरागो, तांडे वाळे भियान मर्यामार दर्शन वेगी। आज ये दोई भाई भिया उंदरे माँ बाप याडी मर्यामार पूजा करतानी वो खाणो खारे छे। अन वो घरेर माय खुशी छे। आज मनन मार दादीन उंदुर देशेर कपड़ा कीदेच कच। अरे दे मार दादी पेरमे जकोण ओढणी छी दे, कांचळी, घाघरो, घुंघटो, टुकरी, मुकरी चक, ई घुंघटो जान मर्यामान दे दो। कन केताणी काय कोण, ई लोकेश वेताणी काय कोण, घणो घणो एती दी बारी उंदुर एक बारी शारेम भी ले जाताणी पूजा करा लिनोच। अन मर्यामान आमिरते मन ओढीती भी कपड़ा कर नाकोच, दादीन भी कपड़ा कर नाकोच। ई घणी घणी खुशीर वात छे। आज एकच जाग कोनी, तांडो तांडेर माई, देशे देशेर माई, हर एक बारी, वर्षेम एक बारी तो याडी मर्यामार धप मिळिये कन मन घणो आशीर्वाद छे। उंदरे माँ बापेन सुखी रखाड़िये, खावतो खुटे जतरा बाटी दिये, अने काशी कावड़ेरी आशीर्वाद, ये लोकेश पर आशीर्वाद, सदाई सुख शांति रखाड़िये मर्यामा कन केताणी मार कोळजेर गांठेती नम्रण विनंती। ए दोई राम लक्ष्मण छ महाराज, राम लक्ष्मण वेताणी इंदुरो जोड़ा अंबर वेजाणो, याडी मर्यामा इंदुन खुशी रखाड़णो। ए राम लक्ष्मणेरो खावतो खुटे जतरा बाटी मळ जाणो। अन आचो वेजा। एर नाम लोकेश छ अन ओर नाम राजा छ कच। एरी पांच भेने, पांच भेने वेताणी दी भेने घरे माई छ, आजी तीन भेने वाया वेगी छ, माँ बाप वेला करे छ। ए जाग जमी से उंदरी छ, याडी मर्यामा उंदुन खुशी रखाड़णो, सदा यारी बरी रखाड़ी। ई वीडियो कते ताणु जाय, जिते ताणु मर्यामार आशीर्वाद रिये कन केताणी मार कोळजेर गांठेती नानकीसी कळकळेर विनंती। बोल भवानी माता की जय, सेवालाल महाराज की जय, तपेचारी रामराव बापू भगवान की जय, सती सामका मायान की जय। जय सेवालाल, जय मर्यामा माता, भरपूर भंडार रखाड़ माता।